ਤੁਹਾਨੂੰ ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਸਿਹਤ ਠੀਕ ਰਹੇ। ਇਹੀ ਬੇਨਤੀ ਕਰਨ ਆਇਆ ਹੈ, ਇਹੀ ਅਰਦਾਸ ਕਰਨ ਆਇਆ ਜੀ। ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਬੜੀ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਹੈ। ਕਿ ਤੁਸੀਂ ਮਾਰਗਦਰਸ਼ਨ ਕਰੋ। ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ। ਮੇਰਾ ਤੇ ਪਿੰਡ ਹੋਲੀ ਹੈ ਜੀ ਹਮਾਲੇ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਚ। ਮੈਂ ਸਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਕਿਸਾਨ ਪੜਾਣੀ ਛੱਡਿਆ। ਕਦੀ ਠੇਕੇ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀ। ਇਹ ਇਹੀ ਬੇਨਤੀ ਕਰਨਾ ਜੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਤੁਹਾਡੀ ਸਿਹਤ ਦਾ ਸੇਖਾ ਲਓ ਬਸ ਵਾਹਿਗੁਰੂ ਪ੍ਰਾਰਥਨਾ ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਮੈਡੀਕਲ ਟਰੀਟਮੈਂਟ ਲਓ ਸਾਨੂੰ ਚੰਗਾ ਲੱਗੇਗਾ ਕਿਉਂ ਕੁਵਾਰ ਜੀ ਗੱਤ ਕਰੇ ਤੁਹਾਡੇ ਬਿਨਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕੀ ਰਹਿ ਜਾਊ ਸਰ ਕਰਨੇ ਆ ਹਾਂ ਜੀ ਕਿ ਸਾਡੇ ਦੇਸ਼ ਦਾ ਇਹ ਕਿਸ ਲਗਭਗ ਪਰਸੇ 7 ਲੱਖ ਕਿਸਾਨ ਹੈ। ਹਾਂ ਕਰਜ਼ੇ ਕਰਕੇ ਸੁਸਾਇਡ ਕਰ ਗਿਆ ਹੋਣਾ। ਪਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚੇ ਰੋਂਦੇ ਫਿਰਦੇ ਹਾਂ। ਮੈਂ ਅੱਜ ਆ ਕੇ ਦੇਖੋ ਕਿ ਮੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਜ਼ਿਆਦਾ ਕੀਮਤੀ ਹੈ। ਕਿ ਉਹਨਾਂ ਬੱਚਾ ਦਾ ਰੋਣਾ। ਤੁਹਾਡੀ ਵੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਮਿਲਣਾ। नहीं चाहिए और रुलेया भी नहीं रुलता चाहिए अपने, अपने देश पे भी रोया है ना जी, तो जी जस्टिस सूर्यकांत सुप्रीम कोर्ट जज उना दी पीठ ने उना दे बेंच ने एक कमेटी बनाई जीरे विच मैं या शर्मा जी हमारे फॉर्मर डीजीपी हरियाणा कोमन साहब और डॉक्टर सुखपाल जी और वो आपकी हाँ सेहत के लिए आपने भी पढ़ा होगा जिस दिन तारीख होती है वो कहते हैं यही कि किसी तरह दालेवाल जी की सेहत का ध्यान रखा जाए मैं, मैं जस्टिस सूर्यकांत जी कहा लेकिन ये बात मैं तुमसे कैसे पूछूँ कि आप केंद्र को कोई दिशा निर्देश क्यों नहीं देते ये हमारे मामले का जो सोलूशन है जो हल निकालना वो तो केंद्र बिल्कुल ठीक है।, है बिल्कुल बिल्कुल। जब हमारा पंजाब का एजी का ये रिक्वेस्ट भी करता है कि आप केंद्र को निर्देश करें तो सूर्य जी उसकी बात को तो बीच में ही कई बार मैंने सुना है कर, ये कहते है इसको छोड़ो तो दुख होता है ये ऐसा कुछ नहीं है जी वो बहुत बहुत चिंतित है।, है वो बहुत चिंतित है ठीक है फिर मतलब तो अगर वो चिंतित है तो हमारे मामले का हल तो केंद्र से निकल रहा है ना वो उनको देख दें कि तो बात करें अब तो अब अब तो केंद्र का मिनिस्टर ये कह रहा है कि अगर हमें सुप्रीम कोर्ट कहेगा तो हम हम बात कर लेंगे इसका मतलब सुप्रीम कोर्ट अभी ये कहने को तो तैयार नहीं है बात करने के लिए तो फिर चीजें लग रहे थे और तो उम्मीद कहीं से थी नहीं।, नहीं आज भी तारीख थी जी सुप्रीम कोर्ट के अंदर जस्टिस सूर्यकांत के पास अब उन्होंने बल्कि माई लॉर्ड ने शुक्रवार की तारीख रखी है जी अभी इसी शुक्रवार की और वकेशन के अंदर जब सुप्रीम कोर्ट बंद थी तब भी उन्होंने केसेज लिए हैं कुमार साहब उसमें आ, आ, मैं कुछ बोलूँ आप बता दीजिए एक बार प्रेस में रिलीज कर ली ਤੁਸੀਂ ਬਾਣੀ ਰੋ ਹਰ ਤਾਜ਼ਾ ਅਪਡੇਟ ਦੇ ਲਈ on sky tv ਦੇ ਨਾਲ